राम राम जी सारा ने, स्वागत आप सबका एक और नए व्लॉग में। बाहर बाढ़ आ रहा है, बाढ़ दे दो और कासण ले लो, 3000 रुपये किलो हो रहे हैं। और धोले बाला का रेट कम कर दिया, 2000 रुपये किलो। मेरी माँ कट्ठे करया करती धोले बाल, मैं तो नुए बगा दिया करूँ, टूटे बतेरे हैं पर नुए बगा दूँ किते किते। ठीक है, तो गलसरी की पूछे थे सब मेरे पे कि गलसरी कै तोले की है। देख, मैंने तोला तोला तो सही तरिया बेरा नहीं, पर रेट था उस दिन, जिस दिन हम बरनी दे के आए थे, 59,000 था। जो पहले वाली गलसरी थी, वा थी 40,000 रुपये की। और जो इब वा मन्ने पसंद नहीं आई थी, पर वा मैंने उल्टी देकर दूसरी बनवाई है ना, या बनी है 55,000 की। तो 59,000 तोला है और 55,000 की या बनी है, तो तोले में तो थोड़ी सी कसर ए है। ठीक, यो था। और दूसरा कि बेबे तू मायके कद जाओगी, मायके का व्लॉग कद डालेगी? मायके मैं चाहे ईब चली जाऊँ 1 मिनट के अंदर, पर मैं व्लॉग उड़े का नहीं डाल सकती। ठीक है, मेरे मम्मी पापा हैं उड़े, क्योंकि और फिर मैं अपनी माँ ने ले भी लेऊंगी ना व्लॉग में, तो फिर भाई उड़े गांव में कोई कह देवे कि व्लॉग में आ रही थी नुए, आदत होया करे गांव में कहने की। तो मैं अपनी माँ ने, अपने पापा ने इन सब ते दूर रखना चाहूँ हूँ। भाई भाभी ने ले लेंदी, पर भाई भाभी मेरे दिल्ली रहे हैं। दिल्ली मेरा भाई एयरफोर्स में लग रहा है, तो वो दिल्ली रहे है, उसका एक बेटा है और मेरी भाभी। ठीक है, और मेरी बेबे का ब्याह हो रहा है और काका ताऊ हैं सब। भाई जब परमिशन नहीं तो उनका तो कुकर दिखा सकूँ मैं। ठीक, तो या उसकी थी। बाकी मायके मैं तोली आंदी जांदी रहा करूँ, आप सबने बेरा नहीं लगेगा, पर फिर भी मैं जा आऊँगी, क्योंकि जो वो है ना, मतलब मेरी बुआ है, जो मेरी फूफस है, वह उड़े मेरे गुआंढ में पड़े हैं, तो आंदी जांदी कोडे में भी आ जा सकूँ हूँ मैं, कोई वो नहीं है। और इतनी दूर भी नहीं पड़ता, जो कोई संभाल के में करंस पड़ा है, सारा ये 20-25 मिनट का राह है, कोडे पे चली जाऊँ। और डटण की यूँ है कि भाई डटण अक्षित के बिना जी को नहीं लगता, फिर हाड़ा है, और अक्षित का हुड़ा घैट लग गया है, तो यूँ ही है। बाकी कुआं इब्बे तो मन्ने परमिशन मिले नहीं भाई व्लॉग में लेने की माँ पापा ने, जब थोड़ी सी और फेमस हो जाऊँगी ना, जब तो शायद मिल भी जावे। भाई भाभी दूर रहे हैं, दिल्ली रहे हैं, उन्हें ले लेंदी मैं। ठीक है, और मैं इस व्लॉग में गेर दूँ अक्षित के, जो पहला जन्मदिन था ना अक्षित का, उसके फोटो वीडियो, और मेरी ननद के ब्याह की थोड़े बहुत फोटो वीडियो, क्योंकि कल मैंने कोई व्लॉग नहीं बनाया था, यो भी मैं इब्बे एडिट करके ना इब्बे गेरन लाग रही हूँ। ठीक है, देख लियो, क्योंकि मेरी लाइन चल रही है, डेली व्लॉग पड़े है ना, तो अच्छा रिस्पॉन्स आ रहा है, बढ़िया व्यू आ जाए हैं। ठीक है, देख लियो आप सब। यह है मेरे बेटे अक्षित की फर्स्ट लुक बर्थडे वाली। काला कुर्ता, धोला पजामा, और जो गोरा आदमी हो ना, उसका तो और भी निखर का आवे फिर रंग काला पहरने के पाछे। यो मेरे बेटा इतना प्यारा लगा था कति बहुत घणा। फिर मन्ने अर अक्षित ने मिलकर गुब्बारे फुलाए। फिर इसके नाना नानी आ गए थे, इसके नाना ने इसका केक कटवाया, इसकी नानी ने भी इसका केक कटवाया। ये है मेरे मम्मी पापा, देख लो भाई, ये मेरे पापा। फिर मेरी माँ गेला फोटो खिंचवाया मैंने बाहर खड़ी होकर, फिर मेरी पूरी फैमिली ने खिंचवाया बाहर खड़े होकर फोटो। फिर अक्षित अपने नाना धोरै चले गया, फिर इनका केक काटने लगे। फिर ये फोटो है शाम के, अक्षित का जब केक काटा था, जब का यो गिफ्ट था अक्षित का। देख लो अक्षित कित पूछ रहा है, देख के जाओ आप, ठीक है। यो अक्षित का केक था, यो अक्षित मम्मी के फोटो के आगे धोक मारे। अपनी मम्मी ने यो अपना भगवान मानना है ना जाता है। अक्षित है? ओए। अपनी अरे। याड़ लग गया रे 1 घंटे। क्या देखा है तूने? तन्ने देखा कौन सा मेरा मारेगा? फिर मैंने अक्षित का केक कटवाया। बेचारे कने लात मारी मोमबत्ती पे, पाँव भी जल गया उसका उस दिन, इतने बुरे वाला। यो मैंने साड़ी में तो सीम्या था घाघरा। ये तो हो गए अक्षित के जन्मदिन के फोटो, और इब डाल दूँ ईशु के शादी के फोटो, ठीक है। पहला हल्दी के फंक्शन के, डांस की वीडियो क्लियर नहीं गेर सकती क्योंकि कॉपीराइट आ जावे, फिर स्पीड ते करके गेरनी पड़ेगी, ठीक है। या है मेरी हल्दी की ड्रेस, ईशु के ब्याह की। ये अक्षित गोदी ले लिया मैंने। फिर मन्ने मेरे बेटे ने ईशु का केक कटवाया, अपनी बुआ का कटवाया अक्षित ने। इसकी बुआ घणी मेर लेवे इसकी, सारा दिन अक्षित अक्षित करे जावे। ये ईशु की धप्पा कर दी। ठीक है भाई, देख लो आप सब डांस। ये फिर मैंने गीतां में सूट पहरा था, पहले दिन यो पहरा था, फिर यो अगले दिन घाघरा पहरा था, फिर ये मेहंदी के हैं, अक्षित गेला फोटो खिंचवाऊँ थी, यो भी खिंचवाण के नहीं देंदा, पर मैंने फोटो बनता। फिर ये जिसे भी आए, फिर मैंने आपो खींचे। फिर यो लेडीज संगीत ने पहरा था। यो फिर मैंने ब्याह आले दिन तड़की पहरा था यो सूट, फिर वो बदल के ने यो घाघरा पहरा था जो मैंने साड़ी ते बनाया था। फिर मैंने अपना यो गाउन पहरा। देख लो भाई, ईशु ते खाना खुआया। फिर ईशु की और उसके हस्बैंड की जुआरी करण चाल पड़ी। फिर ईशु ने मेरे जेठ के ऊपर झाड़े कलीरे। यो अक्षित, अक्षित की बुआ, ये ईशु के फोटो प्यारे प्यारे, मेरा और ईशु का। तो भाई यो मेरा व्लॉग था और देख लिया होगा आप सब ने, मैंने घणी पे कमेंट देख लिए थे मेरी इंस्टा पे भी, और मैसेज भी आ लिए थे कि आपकी ननद की शादी में अजय आया था। और बहन के बताऊँ आप सब ने, अजय चले आ गया जब तो मेरी ननद का ठीक टाइम पे ब्याह हो गया, नहीं तो अब तक ब्याह भी नहीं होना था। अजय ने जाके पैसे इकट्ठे करे जब तो ब्याह करा है, नहीं तो इब तो कोई चांस ही नहीं थे ब्याह करने के उसके। भगवान ने सूती जगह सूत बैठा दिया और ब्याह कर दिया हमने भी। इब चिंता कोनी भाई उसकी, अपने बढ़िया परिवार में है, मौज में रही है, और क्या चाहिए। अजय नहीं आया था ब्याह में, क्योंकि उसने काम काम पे ध्यान देना है, जो उसकी जिम्मेवारी है ना, वे पूरी कर दी है ना, हंगा लगेगा उसका। ठीक है।